जनता मन बताओ आपके इंस्टाग्राम आईडी, ताकि आप मन मोर इंस्टाग्राम आईडी। जिंदाबाद। अउ एक यहाँ से आप लोग पहचान मिली। धीरे धीरे बनत हे गा, समय लगत हे सब चीज मा। अउ एकर तुरंत बाद 2 हफ्ता मा मोर एक ठन अउ मूवी आत हे। सही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन आए हन अप्सरा टाकीज, जब यहाँ पे हमन ला मिल गया फिल्म के जवानी जिंदाबाद के हीरो। तो बहुत बहुत स्वागत है भैया हमारे चैनल में। धन्यवाद, आभार, बहुत अच्छा लगत हे। तो कैसे ढंग के पिक्चर है भैया, हमन अभी देखे नहीं है। फुल कॉमेडी फिल्म है, एकदम मसाला से भरपूर फिल्म है, लेकिन एक बहुत अच्छे संदेश से भरे हुए फिल्म है। अभी तो मैं नहीं बताऊं संदेश का है, लेकिन आप फिल्म देखे बर आहू तो क्लाइमैक्स में आप ला पता चलही संदेश क्या है। तो आप मन कुछ बोलू। नमस्कार, जय जोहार। 23 तारीख को हमर फिल्म लगे हे जवानी जिंदाबाद, पोस्टर वहाँ देख सकते हो आप, बड़े से पोस्टर लगे हे। और बस हमन तो यही रिक्वेस्ट करे बर अभी सब जगह जात हन कि आप मन देखो पिक्चर ला। डेफिनेटली आप मन ला बहुत मज़ा आही पिक्चर देख के। बाकी बस आप मन के आशीर्वाद चाहिए हमन ला फिल्म बर। बिल्कुल, बिल्कुल। जी। संगवारी हो, हमारे साथ है फिल्म के हीरो, तो आप मन ला दिखात हन। तो भैया, आप मन बताओ, फिल्म के बारे में कुछ बताओ, मतलब कहाँ कहाँ शूटिंग हुए? फिल्म के शूटिंग तो बाद के बात है। फिल्म के नाम है जवानी जिंदाबाद। हाँ। और बहुत ही बढ़िया फिल्म है और एकर शूटिंग पूरा रायगढ़ में हुए है। हाँ। रायगढ़ में पॉलिटेक्निक कॉलेज में, किरोड़ीमल इंजीनियरिंग कॉलेज में पूरा शूटिंग हुए है। पूरा मतलब कॉलेज लाइफ से बने हैं? पूरा पूरा कॉलेज लाइफ की स्टोरी है, यूथ के बीच की स्टोरी है। हाँ। और मैं ऐसे नहीं बोलूँ कि सिर्फ यूथ की कहानी है। जब जवान लइका मन कॉलेज वॉलेज जाथे, हाँ। तो लइका मन का का चीज से गुजरथे, ओकर माँ बाप मन का का चीज से गुजरथे, पूरा कहानी। कॉलेज लाइफ के समय प्रिंसिपल हो गए, स्टूडेंट हो गए, माँ बाप मन हो गए, हॉस्टल वार्डन हो गए, सबो के परेशानी के कहानी है। हाँ, हाँ। तो कहानी में मतलब लव स्टोरी, हर चीज है, मतलब एक्शन वैक्शन। लव स्टोरी है, एक्शन है, ड्रामा है, इमोशन है, पूरा भरपूर पैकेज है ये फिल्म। बहुत बहुत धन्यवाद। तो मैम, आप बताओ कि मतलब लगभग हमन तो पहली बार देखत हन, मतलब आपके कुछ एल्बम आ चुके हैं पहले भी? जी हाँ, एकर ले पहली मोर दो पिक्चर आ चुके हैं, एक मार डरे मया मा, जो कि यूट्यूब में आप मन ला देखे बर मिलही। हाँ। और ओकर बाद आए रहिस कुरुक्षेत्र, और काफ़ी सारा एल्बम सॉन्ग, शॉर्ट फिल्म, ये सब यूट्यूब में डले हुए, आप मोर नाम सर्च करहू तो पूरा दिख जाही। अच्छा। और मोर थर्ड फिल्म है ये जवानी जिंदाबाद, एकर बाद एक अउ फिल्म आने वाला है दंतेला। बहुत बहुत धन्यवाद मैडम। हाँ। तो सर जी, आप मन बताओ कि आप मन ला मैं मतलब लगभग पहली बार देखत हे जनता मन, हाँ। तो हाँ। अपन ऐसे और कुछ मतलब एल्बम में काम कर चुके हो कि? अब धीरे धीरे परिचय बनत हे। एकर ले पहली मोर दो अउ फिल्म आ चुके हैं। संजू के दुल्हनिया मोर डेब्यू फिल्म रहिस हे। अच्छा। और ओकर बाद राधे श्याम मूवी मैं करे रहे हूँ। ओकर बाद ये मोर तीसरा छत्तीसगढ़ी फिल्म है। अच्छा। जवानी जिंदाबाद। और एक यहाँ से आप लोग पहचान मिली। धीरे धीरे बनत हे गा, हाँ। समय लगत हे सब चीज मा। और एकर तुरंत बाद 2 हफ्ता में मोर एक ठन अउ मूवी आत हे, अच्छा। तही मोर आशिकी, वो घलो यहाँ लगही। अच्छा, अच्छा। अभी जवानी जिंदाबाद आए हे, 2 हफ्ता बाद तही मोर आशिकी आही। अच्छा, देख चुके हो ना तही, मतलब पोस्टर एक बार देखे हो तही मोर आशिकी। हाँ, ओमा घलो मैं ही हूँ। अच्छा। हाँ। तो वैसे भैया जनता मन बताते हो कि आप मन रहना कहाँ करो? मैं तो मोर ऐसा हो गया है कि मैं रायपुर में घलो रहता हूँ, भिलाई में घलो रहता हूँ। अच्छा। कौन से थिएटर जाना है, कहाँ जाना है, ओकर ऊपर निर्भर करथे। हाँ। अप डाउन, अप डाउन लगे रहिथे मोर। तो भैया आप मन से संपर्क कुछ इंस्टाग्राम आईडी बताते हो जनता मन ला? मोर इंस्टा आईडी लक्षित झांझी नाम से है, आप मन लक्षित खाली लिखू तो आप मन ला मिल जाही, हाँ। है ना? मोरे शकल है, ध्यान से देख लो, मिल जाही आप मन ला। और थोड़ा हीरोइन की आईडी बताते हो? हीरोइन की आईडी बताओ तो हीरोइन बताही, ज्योत्सना, ज्योत्सना, बाइट दे दे। जनता मन बताओ आपके इंस्टाग्राम आईडी, ताकि आप मन मोर इंस्टाग्राम आईडी है ज्योत्सना AVF, JYOTSANA AVF। आप डालू तो मोर आईडी आ जाही। बहुत बहुत धन्यवाद मैडम। धन्यवाद। आप मन ला कैसे लगे पिक्चर हा? बहुत अच्छा लगे। आप मन ला? ठीक लगे। आप मन ला बताओ। एक नंबर है मूवी, बहुत मजा फुल आया। एंटरटेनमेंट है। बहुत फुल। हर चीज है मसालेदार, हर चीज। हाँ, बहुत मसालेदार है और बहुत एक नंबर लगा मूवी, हर कोई को देखना चाहिए। तो जनता मन के रिव्यू तो बहुत अच्छा आवत है, तो आप मन आ सकते हो देखे बर। आप हमन आए हैं अप्सरा टाकीज, तो आप मन जरूर आवा।